कोरिया जिला के चिरमिरी विधानसभा क्षेत्र म विधायक डहार ले पाछू बरस अइसे घोषणा करे गे रिहिस हे कि जल्द ही अग्रसेन चौक अउ अग्रसेन भवन के निर्माण कराए जाही। करीबन साल भर के इंतजार के बाद आज अग्रसेन भवन अउ अग्रसेन चौक के लोकार्पण के समय नजदीक आ गे रिहिस हे। अपन घोषणा के अनुसार भवन अउ चौक के काम ला पूरा करे के बाद विधायक विनय जायसवाल अउ महापौर कंचन जायसवाल ह मिल करके अग्रसेन भवन अउ अग्रसेन चौक के लोकार्पण करिन। ए बेरा म अग्रवाल समाज डहार ले विधायक अउ महापौर ला शुभकामना अउ धन्यवाद ज्ञापित करे गिस कि ओमन ह अपन वचन के अनुसार एक साल के भीतरी म अग्रसेन भवन अउ अग्रसेन चौक के निर्माण कार्य ला पूरा कर लीन हे। ए कार्यक्रम म स्थानीय अग्रवाल समाज के पदाधिकारी अउ सदस्य मन बड़ संख्या म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।